चपलवा चपलवा का कोई कौने आ जाना तो छोड़ देना चाची जी आवे के तैयारी बहुत ता तू ये जानी न त हमर नतीजा कर दी हम जाना तनी ओही लुरिया रहनिया से त चौकट ना लागी ना ओही लुरिया रहनिया से चौकट ना लागी ना जान तो का मुबा के तकले बानी चाहवानी अरे हम काहे के ताकि गोड़ धो चाची द जाय द हम अपना बेटी पतोले कम ना जानी ना कनी वा के काहे के तारा हमरा त फोन पर बात होत रहल त हसे में माया ना छुटा हूं फोन ना लगाइना नंबरे नहीं के खाली कोई हमरा त ब्लैक लिस्ट में कर देले जाना तो त चाहे लेकिन अब पोटी पेमेंटवा बढ़ल है नु आ कनी वा इहो कहलू कहत या गाना बतियाते त भिरी खबे त सुनाता के अब पैसा बेसी मिली बियाह न करे के बाद उ सपना भुला जास उ बाजा ना घर बनी अब एही में ना बतिया चाची जी ये बतिया के चलते नहीं खींचा चल का सुना अरे से डर का लागत ये बात के चलते नहीं खींचत चाची जी देखा बाबू कनी वा सही तरह के बतावती है मैं कमा माई के बहन के बियाह करे खातिर दे दो अब की बेराइल बनी नु हां कोसा हूं कॉलोनी पास करेला फार्म उरम कुल भर और के सब जमा त 3 महीना में पास हो जाता है उहे क के जहिया हमार अपन घर बनी अपन किता में जाई न त हई चौकट लंगे पुष्पा ना जई हन ई ना लंग बाकी जान तो कनिया उनका त विश्वास बानू के कमाई त धियावा के बियाहवा में दी ओही लालच में भाई सवतिया त हमारे आंख में धंसल बिया ठीक नु उहे त धंसल बिया अरे ओकनी के जन इथि बा पैर बानू जमीनी पर नहीं चलते अब उ एक बिता ऊपर चलत ऐसन के भैया के तना खा बेसी मिलता अब घर दुआर बन जी गांव में के करले नहीं कहस अपना खातिर निमन करते देखी चाची रौरा घरे आइल बानी मन करते नहीं घर जाइम ना मन करते नहीं घर ना जाइम उन एने के ओने के दोनों के टिकट कराइए के जे जैसे करेला वैसे कइला जब उ तारा के नहीं कुछ जाना त तू काहे के जानबो ये खाली घूम लेवे के चाहिए कि ना चाची रौरा चुप रही चुप रह ठीक नु माई ये उल्टी माध्यम बुझाइत न त कुंवारे पर से कमातड़ आ खाता में कुछ नहीं खे ई त बात एक नंबर के कहलू कुंवार रहन त हमके ना कुछ कहत रही जाके माई ले कह दीहन अब त तू भइलू आ ये बबले जब माई नहीं के जान के हमर बेटा हवा तू का सोचत हो के हम माई हई जितना प्रेम दिया हम उतना प्रेम बेटा में नहीं खे का ए चाची जी जब ले बियाह हो गल तबे ले बेगा दे दी चाची जी के लुगन नहीं बनी रोवा खाती जाऊ में मिठाई बा ठीक नु ले भाई धरी पर सब चाची प्रणाम हो भैया खुश रह हमरा के त प्रणामे न करम ए की राल बा मुंह उठा के की आवल लाग तारा के त लागत बानी आ का हो तार जीवन जे पार लग जिनु हैं सुंघत का रहेलू की आइल बनी हां सुंघब आइल बनी बढ़िया में दिमाग में सुना आइल बनी बढ़िया मूड में आ जाइलो चाहतनी बढ़िया मूड में ठीक नु तारा कहले दुआरी पर बोला ना इंकर लइका से का बियाह कइले बड़ू देख लेना लाज बा बहिन कैसे कैसे मेहर के कहतिया अरे चुप रह रे कते गलत कहतिया ई त अब मेहर भक्त भइले बानी गलत कहतन का बहिन भक्त हो जावा बहिन भक्त हो जा देखा तू त चुप रह ए बिटिया कमे बोला हो कमे ना बोला हो आइल भाई हमार घरे नु त हम इनका के भगाइम नहीं जन सेवा पानी बा करबे करम जन अच्छा, ठीक। तू लड़की हो बेटी का की तनी कमे बोल आइल भी तारा घर ना त अपने खेत बधार में से हिस्सा पानी दी ह ठीक बा आ हमनी के हिस्सा पानी में से भुला जेनु के मैं तारा के एको कट्ठा जमीन दी एको बीता जब से टिकवाई तू करे ना का देख हां केहू के दान दिया बाकी तारा के ना दिया अरे का बका बका कर ले दो का बका हो चलो तारा के घरे माई बोलैली हिया फरियाली है जकरा फरिया कहीं ना जाई ई कहीं ना जाई हम नीक रही तू जा त भाई भौजाई माने चाचा चाची के दुआरी पर जइतन माई बाबू के ना एहनी के नीक रहती सन त एहनी का धरे के ना त काहे ना इली सन घरवा ई बतिया त नहीं बोलती एहनी की जे रहती त हमनी के नहीं जे रहती जा नहीं बोलती त नीक लागी देख ल भौजाई जोरे हाथ में दिन पाई भाई कैसे लड़ जे भाई बैठे अरे ना बोले के अरे गतिया रे जब होखली सनु तब तक सोचबे करे से घर में केहू के तरी आग लगाई तो लिया जा हम बाल के रख बेटा बड़ा सन तोरो बेटा बड़ा सन ठीक बा लिया के जाइए लगटी ना रहे त हमनी के देख के पड़ी ते कने अखरता अखरता कि कैसे घरवा गोइलो करा नोटवा के गडिया हमारा के ना दिहलस ना आई पूछम तैया होय हो बेटा हुए त अजीब करेलन आ तो हम का करी का है त बहिनिया बोली मौगी के त तू चुपचाप रहबा कैसे बोलतिया एही ने कुआं पर जितना कमालन तू देले गोलन अरे हम बोला नहीं कहां के चुप रही भेंट कले को त हमर मरले मुंह देखब अच्छा चाची ये खाली घूमे चल जाई तो माने का होई जाई घूमे जा गोला के चल हमारा टेंशन नहीं खे दोनों और के टिकट भइल बा इतनो याद रखम हमारा रेल धरे आवेला अकेला हूं हम चल जाई अरे जइया हाथ लगी हस सांस करिया खाई खाई चल दिया पानी मत पिए देखो बोल के बोलिए बिटिया
उतना बिटिया के बोले के चाची चाहिए कि जइहन न तो कुछ कान ना भरी। ताहरा का बुझाता वही खातिर धिया के भेजल है। हमारे से झगड़ा कइले भाई परसों खूब कइली गली में ऐसे ना आइले ना तो उहे जे टपकती हम जानत है न ताकि मत हमरा को चाची जी का बनैले बनी जानते बा कने फोन कइले रह जा तनी बहरी बहरी करी बनले भाई हम सब जाना तनी कि का करे जातनी माने बहरियो जी घरे में घुसा रही का आना जा बबे घूम के तनी में चल जावा कुछ ज्यादा ना बोले ले दिमाग खराब कर रख दे तू तनी सीम बन के बाबा बहिन बोलत के तू चुप बाबा बहिने हिया मेहरारू हिया लोग का करी बीच अरे त माई बोलियन त तनी चुप रहब त निकले बहिनी के दुच्चे में के धरा द बोलत के त मुंह बन हो जा जा घूमे हो जा कने आ पंखा चालू करके बैठले आ तई बड़ी करी कहनी के आते बहुत बना दे अतना नालायक बिया मन पतो है बेटा लोग के हम का बताई आय नतिया ही हमर मुड़ी गड़वा बता हमर जामल आ ऊ तो अनकर जामल आइले बिया या के बोए खातिर बतावो अपन घर दुआर छोड़ के या अटीदार पटीदार घरे बाहर से आके बैग लेके हुड़िया लेके ढुकत वसन हमरा के 100 मुट्ठी के एके मुट्ठी नुकल चाहता वसन क्या करो बेटा बेटी जन्म दूसरा के बेटा पतो हो लेके आय अपन बेटा पतो बनैले बैसल रानी सन का रुवत ऐसे तू का कहत रे का कहला गुनाई आई हुआ ही एकदम के का खिया पिया दे रे बे एकदम ओकर तरवा तरवा छटत रहता ऊ मुंह मस्त गाड़ी आवत उनका आदनी पापा कटनी कैसे मती मार ले लस हमर पतो हो दादा कौन दिन रहे कि एकरा के हम बीच के ले आइनी कि हमर घर संजोई कैसे दो घर पर सब लेके एकरा में गलती बा चढ़ावले बिया बे हऊ डैनिया हऊ चढ़ाइले बिया जवान बेटी लेके अकेले मड़ई में गुजारा करत रे नतिया में लेके दिल्ली में रहता और रुपया के गाड़ी लेके आवत तो चाची घर पितिया घर ढुकता असही ना हमरा के एक गांव में हमरा के एथी से आवेला समझ के भागिन समझ के कुछ करिया के कोनो चल जाता सन आज हमर बेटा पतो हमरा साथे रही चुप रहो पैसे नहीं के घर में रो रो के तू तबीयत खराब कर ले क्या जो तो सरपंच चाची के लिए ले तो जो वार्ड के लिए ले जो का करे सर ओली के कुछ करिया सर जो ना परियोसा का ना वोट ले लेबे त करी ना जब उहे नी के दिमाग में के अतने बैठल बा कि हमरा के ना करे समय बाबू ना करे समय बाबू तो उनके अपना मन बुझाता देख करे के करावे के बात अलगे बहु लेकिन हम अब समाज के सहारा ले हम कोर्ट कचहरी के सहारा ले पंचायत हमरा खातिर बाकी ना आय कनी के इतना मन बढ़ गेल तन बेटा पतो हमरा के ढील देला तन जवान लड़की के हम कैसे का करब हम कह देनी सब सबनु के बोला के रख लेबे नु चचिया त अपना में सही सब बखारा देबो हमनी के ना देम अरे उ त लड़ाई में आदमी केहू कुछ कहला तू पहले जो अडवा करे जो कहे कि माई बोलेला ये फैसला करे के बा भैया भौजी ऐसे करत हवन सब कहानी बता दिए आ जोलिया के ठीक बा ना हम सोचम नु तो हमारे आगे दिन पार करे में हमरा सोचे के पड़ी के तो बाजार नहीं के क्या तुजर कटा बेच के लगी के निभा कर ना एकरा के नतिया का सजीवाई थुकवाई वार्ड मुखिया सरपंच ले नत जब से थुके सन तब से अस्थिर ना रही हम ओहू के उनकरो का डिस्को बनल हम छोड़वावत तानी देखो तारा के इधर दी ये लक्ष्मीनिया कुर्ता है एकरा के जा प्रेस कर दो काहे जी का खासियत बा एक रुता में बुझा अरे पगली कहीं कहीं एक कुर्ता पहन के कोई नहीं हो दिनानु तो 3 गो वोट से हमारे विजेता बई रही अच्छा ठीक बा हम प्रेस कर देतनी कोनी कि खाइम ना का लंच में ले देम बना दे लंच अब का करे के वजह तो ही बस की अब वार्ड बनी की होला त प्रणाम भैया चलिए आई चाय कली पा नाश्ता कली अब हम कहीं ना कि ना तो रहुओ देखी खाली नु ओ कनिए के खाए में फेरा में नत रही कुछ पैसा रहुओ देखावा मुकिनु ओ कनी के खियाई ताकि अगिलो वोटवा से रहुए जीती पागल हईस देख ब्लॉक पे जाई ना त केहू कहे केहू माने भेटा जाला हमरा से त कहीं ना कि भैया 2 गो चाय हाँ ए जी हम तो कल अपन ना कहले रही कि रहुआ इतना बड़ा आदमी बनो हम का कहि रहुआ के देख के हमारी कुछ सुन करे जा जुड़ा जाला चुप रहो देख वार्ड बनिया सो 4 साल मुखिया 3रा साल विधायक आ 4था बार में सांसद बनम
असेंबली में जाई में एकदम ऐसा दिल्ली हो जाई ना जी तार रउआ से तो अभी कमे प्यार करी ना ओ खरीते जान जे चरण धो के पियम अरे तू चरण का पूरा देह धो के पिया लगले राष्ट्रपति का हम फार्म भरम अभी तारा पते नहीं सोची में जी अरे उमरिया होके देखल तो हमार हां तो अभी उमरिए का होता अभी तो 20 साल उमरिए होता अरे अभी तो हम युवा नेता बानी वार्ड बानी बात बुझाता नु जैसे ही उम्र गिरी तब मुखिया बनम कहला है कि सुना हो जो पैसा बा नु ओकरा के अस्थिर धरी ह मान ल हां मेटा में गाड़ के रख देलवे हाँ। नीचे वो करो रकेशो के करा दी का कॉलोनी पास ए देखी जी गांव में हमर 2-3 गो आदमी ने झगड़ा भइल बा ओ कनी के कोनो के कॉलोनी पास नहीं के करावे के ठीक बा नु तो जान जाई वार्ड हनी कम से कम वोट लेबे के बा हाथ गोड़ पे त गिरी ना वो घरे नु एगो पास ए वार्ड चाचा आ बाबा हो बानी कहां बा आवे है जुग अब वो जाके रेट नहीं खोद वाला कहते का हो ने बुची खुश रह गोलती हो चाची खुश रह खुश रह बुच्ची तू तो बुझाता नींबू पानी मंगाई का ना चाय होए ना चाची तो बुझाता कि दिने पर दिन जवान होकर चल जाता री ई सब तो हनी के दिन बा बुच्ची अभी तो 18 साल के होते बानी देखा सब तो हनी के दिन बा हमरा के ए लायक समझ ले बाबूजा वार्ड बानी अगला साल में देखा चाचा ए लायक समझ ले तो ए लायक कामो करे का पड़ी तहारा का बात देखो तारा हमरा घर में कैसन लीला लागल बा माई बोलली है तारा के चले के बा अब यही खातिर तारा के चुन ले बन जा कि मान ला गांव घर में कुछ हो की तो तारा लेके जाए के अच्छा बा सुन एगो बात बा कहलन कि तोर भैया एथी नहीं करत झगड़ा कइले बा ना झगड़ा काहे कइले बा आके बाहर से रुपया गांज के बाहर से साल 2 साल से अइले सन ओकरा बाद आ पैसा मार कमा के आ एक के डायरेक्ट घुसल बासन ओकरा चचिया घरे दूसर का हाली भइल बाई तरी सुना एगो बात कहतनी हम तोरा वो समूह बुच्ची कुछ तो तोर समस्या के सब समाधान हो जाई क किलो के खसी बाबूए खसी अब के जोखे जाता हो गइल बा तब हूं चका से हां 9 किलो को होई नु 10 किलो के अब का जाने पागल हऊ एगो खसी में तार पूरा घर कम झगड़ा फरिया दे अरे हम ना खाई ना 5 गो जे पहुंच आई ओकरा के हम सेवा पानी कर हम पानी ना बुच्ची घूस आजकल हर चीज है में घूस गास हो गइल बाटे अरे घूस ना कहला पगली हमारे ऐसा आदमी घुस ली हम खसी ना के कहा तनु जी रउआ के कहता हमनी के त 1 रुपया बुच्ची कोई ले कमीशन ना ले खानी जा जान जा पटाके जाके काम करवा देबे नहीं तो बात सही बा गांव घर के जाके कह दिहनु कि एगो खसी दे दिहनु ओकरा बाद 5 गो आदमी बोला देम खिया देम पिया देम आ तार केसो फरिया जाई केस फरियावे के नहीं खे एकरा में एकदम साफ साफ हिर गया के बताए कि का चाहती आखिर भौजैया हमर का चाहती अगर अलगा रह चाहती है तो हमनी के हिस्सा एकरा में से कुछ ना देम जा अरे ऐसा बात नहीं के सब काम हो जाई जाई तले यहां के नहा के जाती बानी हां तनी हमहू ब्लॉग पे निकल तनी आज वीडियो साहब संग मीटिंग बड़ी रोती आई हो हां आई तो तनी आइए के तब चल अरे एकदम हां खसी बात कर दी बतिया हनु का बारे 10 गो बाव सब को दे देबे ज्यादा ना बोलनी हमनी के बाइन जानू फरिया खातिर हमनी के खुद आके फरिया देम जा हां इहे ना उम्मीद से तो ना रोया माई के समझा दिया रोयन खसीवा के कर ठीक बा होवे ना हमनी के पूंजी पघा बावसन का बावसन ये काहे बोलतइस लबर वो अपना खातिर न खुशी मांगनिया जय खसी ले काई मोदिना मुर्गा बना दिए ई काहे 2 किलो मुखिया जी का जानता उनका हम खसी लेल बनी मुर्गा खिया देबे के मुखिया जी के ओई में के एथी फरिया दियो तो गोटा कटवा के हां होता है ठीक बा टेंशन जान ले परेश को के आओ तनी घर में जाया परेश के सोचा तनी कि हमू तोरे के कोनो फार्म भर दी कि तू असही रहू जवान